ऑडियो द पावर रिकॉर्डिंग स्टूडियो सीतामढ़ी प्रेजेंटेड बाय सारन फिल्म्स। प्रेजेंटेड बाय सारन फिल्म्स। मिक्स बाय रमेश ऋषिया। से दुख हम काता ना बताई रे, रोज दोपहरिए में देला निहुराई रे। हवे रोवाई जब होला घबदेरा, टंगरी उठा के मारेला तीनों बेरा। हमरा के जब जब कर बुझाई, अपने बोका हमके बकरी बनाई। रोजो चारा में दू बोझा खोर डालेला। ले रमेश जी के याती लागता इनका से अब नहीं पटी। दीपका बिट्टू तो झगड़ा लगावे, देवरा उपेंद्र ना तनी समझावे।